सुंदर असे कविजन सुंदर वाणी सुनाय। हम काई कोई भजन्या छेनी, परंतु हमारो प्रकाश महाराज ए गामेरे माई खरोखर अतिशय कार्यक्रम आचे तराती घडावच आणि जना जना हमनेन मार्गदर्शन देनाको। एक फोन जर किदो वेळे माईती वेळ काढताणी हम आता हजर वे जावचा। दी भजने चान्स मळोच, वेळ कमीच आणि बोलेवाळ महाराज भकमा मिळच। कारण केच। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। कैलासपती भगवान की, जगदंबे मातोसरी की, सेवालाल भगवान की, गुरुदेव रूपचंद महाराज की। जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई, जय सेवालाल बोलो। ओ पिवळा गडच गोरूर काजी, चुकावत गळेर फाजी, ओरे चरणेम माथो मेलो, मेलो रे भाई, जय सेवा। ए भाई वा। ए भाई। पिवळा गडच गोरूर काजी, चुकावत गळेर फाजी, ओरे चरणेम माथो मेलो, मेलो रे भाई। ए सेवालाल। ए भाई। लगा, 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 लगा। ओ जगदंबा याडीरो किदो भगती। याडी दे दिनी ओन सेती मोट शक्ती। याडीन मुंडेती बोलो, बोलो रे भाई जय सेवा। वा रे गावड्यो। ओ जगदंबा याडीरो किदो भगती। याडी दे दिनी ओन सेती मोट शक्ती। याडीन मुंडेती बोलो, बोलो रे भाई जय सेवा। वा रे दिनकरी। ओ चुरी राजारी नाव वाच गीती। आ चुरी राजारी नाव वाच गीती। ओरे नावेन पार लोटो, लोटो रे भाई जय सेवा। ए दियो, हा। हाव, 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 हाव। कारण सेवालाल महाराजेन हक्का मारे। बंजारा समाजे माई भजनेन जे नांद वताय, धुर्या वताय, संत सेवालाल महाराज। भाटारो नंगारा, पानेर थाळी, काकरी झांज, सेवादास महाराज बतायो भजनेरो धुर्या, करन ओन दी शब्देम हाक मारेर छ। शब्द रूपी ओम श्री गणेशाय नमः गणपतीन हाक मारो, आणि एक शब्देम गुरुन हाक मारताणी एकच भजन बोलन मार समाप्त कर दूचू। शिवदास बापुरी कहाणी गाऊचू, आखी गावात पाणी रा। मारे गुरुदेवरी कहाणी गाऊचू रे। आहो, शिवदास बापुरी कहाणी गाऊचू रे। ए, बोलो, बोलो। मारे गुरुदेवरी कहाणी गाऊचू रे, आखी। शिवदास बापुरी कहाणी। कहाणी गाऊ छू। शिवदास बापून चकच वळच आपण चीज घाटे वा। खरोखर जना आता कुणसी काम र, जना हमारो प्रकाश भाऊ बलाव जना हाजर वे जाव। आज आपणे माईती चलेगो, ऊई चलेगो, आपणी मरेवाळ छी, याडी मरन चलेगी, बचेन कोई कोनी आय। राजा महाराजा मरगे, चक मरन जायवाळ छ। पोथी पुराण तो सारी दुनियान मालम छ, पण खरोखर ये जीवडार हित करे सारू भगवानेर चरणेम जाय सारू आपणे जीवडार सद्गती मळेवाळ छ, मळेवाळ। शिवदास बापुरी गाणी गाऊ छू आखी माव। मारे गुरुदेवेरी गाणी गाऊ छू रे। ओ भोलेनाथ रे पुजारी, तीर्थ धाम कीधो चारी वारी, बापू घडी घडी तोला कमारू छू आखी माव। शिवदास बापुरी गाणी गाऊ छू रे। आओ, भोलेनाथेर हेतो पुजारी, तीर्थ धाम कीधो चारी वारी। जना तीर्थेर जाव जे वात हमनेन मालम छेनी, जब हमनेन मालम चलेगो। पंचमी जर री तो पंचमी भजन बोल। आणि तिळ संक्रांतीर बोल। दवाळी री तो दवाळीर भजन। हर कार्यार भजन अलग अलग बोलतानी हमनेन शब्द रूपी हमनेन शिकान चलो, शिकान। धन क्यों मारे गुरुदेव ने। कथा पे सब ध्यान लगाना। बापू हाथ जोड़ेन पगु पडू छू आखी माव। मारे गुरुदेवेरी गाणी गाऊ छू रे। ओ धनेश्वर मारे गुरुदेव ने। कथा पे सब ध्यान लगाना। बापू हाथ जोड़ेन म पगु पडू छू आखी माव। मारे गुरुदेवेरी गाणी गाऊ छू रे। आओ, धन्य केलो मारे गुरुदेवेन, कत बेसगो ध्यान लगाना, बापू हाथ जोड़न पगु पडू, पगु। काय गाऊ बापू तारी वाणी, आव आखी माई मारे पाणी, बापू तन मन दोन माथो मेलू छू आखी माव। मारे गुरुदेवेरी गाणी गाऊ छू रे। आओ, खरोखर गुरुदेवेन हाक मारेर कारण हमनेन भजनेरो नांद लगान चलेगो। हमनेन भजनेर काईच कोनी मालम र। भजनेर धुरिया हमारो गुरुदेव शिवदास बापू वतान चलेगो। मरन चलेगो, पण लार कीर्ति रूपी नाम उरान चलेगो। डोकरी याडी मरन चलेगी, चार बेटार संसारेन लगागी, एक बेटीन वळान चलेगी, आणि पाची बेटान मार्गी लगातानी ओर जीवन यात्रा समाप्त की, समाप्त। कारण भजन काय केलो? वा भाई वा, चले जाय जीवडा, ई पुन्हा मळेनी रा। अन बोल भिया बोल, चले जाय जीवडा, ई। ओ वा भाई वा, चले जाय जीवडा, ई पुन्हा मळे। ए बोल भिया बोल, चले जाय मनक्या ई। आओ, वा भाई वा, चलेगो जीवडा ई पुन्हा मळेनी। याडी चलेगी जको मळच काई? मळेनी। कतराई धन दौलत कमागी, शेतीवाडी कमाई, पण शेवटी सोबत लेगी कोनी। ए पारी याडीन चार बेटावल एक बेटी। बाल बच्चा ती हेगी आज छेदिना, बोल भिया बोल, चले जाय जीव। ए वा भाई वा, चलेगो मनक्या ई। आओ पारी याडीन चार बेटावल एक बेटी। बेटी बेटा ती हेगी आज छेदी रे, बोल भिया बोल चले। वा मेरे भाई वा। अरे वा भाई वा, चले जाय मनक्या ई। आओ, पारी याडीन चार छ बेटा, ओन एक छ बेटी, बाल बच्चा ती वेगी छेटी। कारण केर छ, वा भाई वा, चलेगो जीवडा ई पुन्हा मळेनी। ई जीवडा पुन्हा मळेवाळो छेनी, मळेवाळो। ए पारी याडीन चलेगी जनवण वेगे चार दन। तवारे पाटो दन बोलबिया बोल चलेगो मनक्या। ए वाह भाई वाह, चलेगी याडी। आओ, पारी याडीन चलेगी जनवण वेगे चार दन। सवारेरो पाचवो दन, बोल भिया बोल चलेगो जीवडाई। ए वाह भाई वाह, चलेगो जीवडाई। आओ, पारी याडीन चलेगी जनवण वेगे चार दन। वाह, वाह, वाह। सवारेरो पाचवो दन। अच्छा, अच्छा। आजेरो नामदान, हा। सवारेरो अन्नदान। अन्नदान। याडी, हा। स्वर्गवास वेताणी सवारेरो पाचवो दन, ओरो जीवन यात्रा समाप्ति की समाप्ति। करण केते मनक्या कतराई जरी कमाय, तो सोबत काई आयवाळो नी आयवाळो। कारण भजन काय केलो? जाणू लागत एक दन, छोडन भिया, छोडन। अरे, छोडन। कपडा ऊपर ती ओढन, पदा करी पगडिया ओढ। ओ, जाणू लागत एक दन छोडन भिया। गाडी करे राग दोरी छोडन रे तो। ओ कपडा ऊपर ती ओढन, पदा करी पगडिया फोड। आओ, आओ। भजन काई केरो छ काळू। जाणू लागच एक दन छोडन, तारी कडेर कणदोरी तोडन। अरे गळेमा एक धागा जरी विय, तो वन तोडन फेकाचा। काई शरीरे पर रेदेनी, जाणू लागच एक दन छोडन, तारे कडेर कणदोरी तोडन, कोरो कपडा उपरेती ओढन, पछ आखरी पर घडिया फोडन। घडिया बी फुट जावाच। खूप कमाई याडी धन दौलत। पछ आयेनी सोबतेमा काई नी रे, जाणू लागत एक दन। ए भले भले। आ, तारी कडेर कणदोरी। ए, कोरो कपडा ऊपर ती ओढन, पदा करी कमाई याडी खेतीन वाडी। आयेनी सोबतेमा काई नी रे, जाणू लागत एक दन। आ, तारी कडेर कणदोरी। आ, कोरो कपडा ऊपर ती ओढन, पदा करी हो, हो। खूप कमाई याडी खेतीन वाडी। आणि खेती वाडी कमाईर नंतर बी अतरा हाव करेर बाद में सोबत 1 रुपया बी आयेनी आपणे। करण केर छ, आयेनी याडी तार बेटान बोडी। पछ आयेनी सोबतेमा कोई नी रे, जाणू लागत एक दन। ए भले भले। आ, तारी कडेर कणदोरी। ओ कपडा ऊपर ती ओढन, पदा करी पगडिया फोड। आओ, खूप कमाई याडी खेतीन वाडी। बेटा बोडी, सारी मनखेरो वावा किदी, पण शेवटी से छोडन चली, छोडन। भक्कम भजन्याच्या हात बारगामेर एक भजन बोलन मार समाप्त करू छु। करण केच। एक एक दन चले जाय रे, ए जागे रे, जागे रे, जाय रे। एक एक दन चले जाय। आओ, एक एक दन चले जाय रे। एक एक दन चलता। एक एक दन चले जाय, से जागेर जाग रे जाय। जे सवार विचार कर मेले छा आपण, कुणसो काम कुणसे टाइमेन करणू लागच। वावरे माईर काम कुणसे वेळे कतरा टाइमेन करणू लागच। अतरा विचार करतानी निंदेम सोवस्तो संसारेरो काम मने माईती खुट्यावाळो छेनी। करण केच, रात दन किदो बराबर। निंदे माई भरोसा संसार। आधी रात निंद जाग जाय रे, जागेर जाग रे जाय। एक एक दन चले जाय। आओ, रात दन किदो बराबर। निंदे माई भरोसा संसार। आधी रात निंद जाग जाय रे, जागेर जाग। एक एक दन चले जाय। आओ, निंदे माई भरो संसार। आधी रात निंद जाग जाय। वा, वा। एक एक वणा विचार जर आवगो, मै बी मिस्त्री काम करूच, रात वणा निंद जाग जाव। सवार काई करण काई न। वा, वा। पण एक खोका माईती बोका निकळेन वेळ लागेनी। लागे। लागे वा? छेनी। पण सद्गुरु शिवा ए जीवडान सद्गती छे, सद्गती। बल भरो कती छेनी आराम। संसारे म भरोसा काम। फुरसत घडी कोनी पाई रे, जागे जाग रे जाग। एक एक दन चले जाय। आओ, पल भरो कती छेनी आराम। ये जीवडान गमाय सारू कती न कती आपण जावाचा। पल भरो कती छेनी आराम। वा, वा। संसारे म भरोच काम। आणि खरोखर फुरसत घडी कोनी पाई, घडी कोनी। किती आन हुबरगो, फक्त दीच कडी रेगीच। करण केरच, नित जाऊ सत्संग माई। सोबताज कर कमाई। बोजा हेनी उचल भाई रे, जागे रे, जागे रे, जाग। एक एक दन चले जाय। ओ, शिवदास करू तू विनती, शेती धोबी आवे जाणती, नितो जीवन वाई वे जाय रे, जागे रे जाग। एक एक दन चले जाय। ओ, शिवदास करू छु विनंती, शेती रुजोभे आवे सिनेती, नितो जीवन वाई वे जा वाई। अब हमारो कार्यक्रम समाप्त वेगो। जय सेवालाल। हमारो मंडळ शिव भजनी मंडळ धुंदी। मारो नाम सुनील भरत चव्हाण। मारो मोबाईल नंबर 9689366063।